मंगलम् वातात्मजं वानरयूथमुख्यं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं श्रीरामदूतं रामदूतं मनसा स्मरामि मनसा स्मरामि पवमाना पवमाना जगद प्राण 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 पवमान जगद प्राण पवमान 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 जगद प्राण पवमान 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 जगद प्राण संकरुषण भवभयारण्य दहना पवना श्रवण मधुरदनव विध बकुति यतव कदिंदली कोडु कवि जन प्रिय पवमान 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 जगद प्राण संकरुषण भवभयारण्य दहना पवना हेम कच्चूट उपवीत हरिप मारुत कामादि वर्ग रहिता कामादि वर्ग रहिता व्योमादि सर्वव्यापुत सतत निर्भीत रामचंद्रन निज दूता रामचंद्रन निज दूता याम यामक निन्नारादि पुदक गामि पेयन विधुने विचि प्रतिदिन ಈ ಮನಸ್ಸಿಗೆ ಸುಖಸ್ತೋಮವತೋರುತ ಪಾಮರಮತಿ ಅನುನೇಮಾಣಿ ಪುದು ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ಗಗನ ಪವಮಾನ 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 वज्र शरीर गंभीर वज्र शरीर गंभीर वज्र शरीर गंभीर मुकुटधर दुर्जन वन कुठारा दुर्जन वन कुठारा निर्जर मणि दय पार वार उतार सज्जन रग परिहारा सज्जन रग परिहारा अर्जुन गोलित ध्वजवान चिरितु मूर्धक परिमत गंजन ಹೆಚ್ಚೆ ಗಜಗ ನಿನ್ನಬ್ಜ ಪದದ ಗುಣಿ ಮಂಜನದಲ್ಲಿ ಭವವರ್ತಿತ ನೆನೆಸು ಪವಮಾನ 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 ಜಯ
जगदा प्राण पवमान जगद प्राण प्राण पवमान जगद प्राण संकरुषण भव भयारण्य पवमान प्राण अपान व्यान उदान समान निपम पगम गपम निपम पगम गपम सानि पम पग पग सागरे आग समग समग बसनी पाणी समग मगरे सानी दप प्राण अपान ज्ञान उदान समान आनंद भारती रमणा आनंद भारती रमणा ನೀನೇ ಶರ್ವಾದಿ ನಿರ್ವಾಣಾದ್ಯಮರರಿಗೆ ಜ್ಞಾನಧನ ಪಾಲಿಪ ವರೇಣ್ಯ ಜ್ಞಾನಧನ ಪಾಲಿಪ ವರೇಣ್ಯ ನಾನು ನಿರುತದರಿಗೆ ಇನ್ನೇನು ಸಗುಣ ಮಾನಸಾದಿ ಪರ್ಮನಿನ ಗೊಪ್ಪಿಸಿದೆನೋ ಪ್ರಾಣನಾಥ ಸಿರಿ ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಠಲನ ಕಾಣಿಸಿಕೊಡುವುದು ಮಾನು ಪ್ರಧಾನ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಪವಮಾನ ಜಗದ ಪ್ರಾಣ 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 ಪವಮಾನ ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂತರುಷಣ ಭವ ಭಯಾರಣ್ಯ ಜನಪ್ರಿಯ ಪವಮಾನ ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವ ಭಯಾನಕ ಪವಮಾನ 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 आम्ही देवाला भक्ती करची भिवून दासान भक्ती करचे भक्ती खातीर प्रिती खातीर भक्ती करची आम्ही कसल्या भिता म्हणारे प्रतिदीस चुकी करता ती तशी जलन मी ती देवा पळून भिता दास तशी नाही तांणी परमात्माक संपूर्ण तांणी संतान की दासान की तुकाराम की ज्ञानेश्वर महाराज की पुरंदरदास की कनकदास पुरा परमात्मा लागी रडाय केला तांणी मस्त वेळा रडाय ताय केल्यारच तशी हांगा गुरुगोपाल दास म्हणारी गोपाल दासा भाव दासप्प दास म्हणटा ताका ताणें देवाला पांय ताणचे कशें म्हणारी हांग तो कोण लक्ष्मीक तो सांगतस कशें म्हणारी अम्मा तूं पडे तुगे लागीं आयलें म्हण जाल्यार फुल्ला परंबोडू तुगे लागीं आयला रे तागेला पळय गेला रे मासलीची घाणी कसले मत्स्यावतार इनडायरेक्टली सांगतस मत्स्यावतार म्हणून तितले वे नाही अनेक कसले तितले नाही
ಅನೇಕ ಸಲ ಕಮಲಗಂಧಿ ಕೋಮಲಾಂಗಿ सुंदराब्ज वदने ನೀನು तुक पडेल अरिटली खुशी जाता एक सुंदर फुल्ला म्हणके तू असं देवी अम्मा तो कशी अस पळे एका नमन्याचे डुक्कर अस पळे तशी वराह अवतार कितली चंद साहित्य दासान आमकां बरोवन दिला तसले एक भजना लक्ष्मी वैरी ओलिदे यातक मा इटली पुरा आशिल्ल्याक तू कसल्याक मा ताका व्हरडी करून घेतले तक्क कसल्या मोग केले तुका कोणाय मेळ्ळी म्हणून सांगतस गुरु गोपालदास आता ऐकूया भारी चंद साहित्य कान दिवन साहित्या कडेन मन दिया तिथं म्हळ्यार हांव पुरा एक्सप्लेन केला म्हाका पद उणी जाता तेज्या वच्यान नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदा हस्ते शंखचक्रगदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते कमलगंधि कोमलांगी सुंदराब्जवदने नीनु रमण मत्स्य कठिनकाय सुकरास्यनु रमण मत्स्य कठिनकाय सुकरास्यनु रमणीय स्वरूपी नीनु अमित घोर रूपनवनु घोर रूप नरसिंह अमित घोर रूपनवनु नमि परिष्टदानि नीनु तू सगळ निमिरಲ ತಿತ್ತಲಿ दानव ಬೇಡುವವನಿಗೆ ವಾಮನಾವತಾರ दानव ಬೇಡುವವನಿಗೆ ಒಲಿದಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಒಲಿದೆಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಒಲಿದೆಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಬಲವಂಗದವನವಣೆ ಬಲವಂಗದವನವಣೆ ತಿಳಿದು ತಿಳಿದು ತಿಳಿಯದ ಹಾಗೆ ಒಲಿದೆಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ललित चारुशीले नीनु ललित चारुशीले नीनु कल्कि कलह प्रियनवनु ललित चारुशीले नीनु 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 कल्कि कलह प्रियनवनु ಕುಲದ ಗುರುವು ಇಲ್ಲ ಗುಣದ ನೆಲೆಯ ಕಂಡಿಲ್ಲ ಕುಲದ ಗುರುವು ಇಲ್ಲ ಗುಣದ ನೆಲೆಯ ಕಂಡಿಲ್ಲ ಹಲವು ಕಾಲದವನು ಅವನ ಬಂಧು ಬಳಗ ನಿಷ್ಕಿಂಚಿನರು ಜಲದಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಜಲದಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿ ಬೆರಳ ಚೀಪುವವನಿಗೆ ಒಲಿದೆ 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 ಯಾತಕಮ್ಮ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ
ಹವಣೆ ಹಲವಂಗದವನವಣೆ ತಿಳಿದು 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 ತಿಳಿಯದ ಹಾಗೆ ಒಲಿದೆ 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 ಯಾತಕಮ್ಮ ನಗುವೆ ವಾಸುದೇವನೇ. स्वरतानपेक्षा कामी निद्राहीन अनशनियो. चंद एक अर्थ सांगतो. स्वरतानपेक्षा कामी. स्वरतानपेक्षा इटले दोन्ही रितीरी कट्ट करून म्हणणारी दोन्ही अर्थ मिळतात. कसले एक स्वरत अनपेक्षा कामी एक अनेक स्वर तान अपेक्षा कामी. सुरवेच्या जे अर्थ कसं जात म्हणून म्हणारी स्वरत अनपेक्षा कामी म्हणून म्हणारी. स्वरत म्हणारी आपणाला बघे आपणाला सांगून घेवचे. आता हांगा उलयता म्हणले पळय कोणाला गे उलयतना मेघेल म्युझिक म्हणा कसं मार कोणाला इटली लायक ना म्हणून उल्लोचस पडाय त्या स्वरात मेघेल बघे आव सांगून घेवचे. बाकीचे सांगता कसं मारे आता म्हणून ऐकणार अशी स्वरत अनपेक्षा देवाक तागेल बघे सांगून घेवचे बघे कसले ताका आसक्ती ना देवाक हे कर. स्वर तान अपेक्षा कामी अनपेक्षा तांतू अंतू अपेक्षा कामी स्वर तान अपेक्षा कामी. स्वर आणि तान संगीताक संबंध पावील विचार स्वर आणि तान मारचे म्हणता पण म्हणणारी स्वर आणि तान म्हण संगीत संगीत परमात्माक इष्ट कोणय भजन म्हणणार संतोषार ऐकत म्हणून अर्थ दोन अर्थ मिळतात. स्वरतान पेक्षा कामी निद्राहीन अनशनियो. स्वरतान पेक्षा कामी निद्राहीन अनशनियो अनशनियो अनशनियो. स्वरतानपेक्षा कामी निद्राहीन अनशनियो. स्पर्शरूपवाच शब्द अमित भोक्तनु. स्पर्शरूपवाच शब्द अमित भोक्तनु. गुरुगोपाल विठ्ठलनु ನಿರುತ ತನ್ನ ವಕ್ಷದೊಳು. ಗುರುಗೋಪಾಲ ವಿಠಲ ವಿಠಲ ಗುರುಗೋಪಾಲ ವಿಠಲ ಗುರುಗೋಪಾಲ ವಿಠಲ ವಿಠಲ ಗುರುಗೋಪಾಲ ವಿಠಲನು ನಿರುತ ತನ್ನ ವಕ್ಷದೊಳು ಅರಮನೆಯ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಅರಮನೆಯ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಮರುಳು ಮಾಡಿದ ಮಾಯಾವಿಗೆ ಒಲಿದೆ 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 ಯಾತಕಮ್ಮ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ ನಗುವೆ ವಾಸುದೇವನೇ. ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ ಲಗುವೆ ವಾಸುದೇವನೇ. ನಲವಂಗದವನವಣೆ ನಲವಂಗದವನವಣೆ ತಿಳಿದು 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 ತಿಳಿಯದ ಹಾಗೆ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ ಲಗುವೆ ವಾಸುದೇವನೇ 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 परमात्मान कितले अवतार घेतले आम्ही 10 अवतारो म्हणून लेखला ना 100 वैर अवतारस. यज्ञ नामक परमात्मा हंस नामक परमात्मा
कपिल नामक परमात्मोशी परमात्मान विंगड विंगड रूपारी अवतार घेतील असं आम्ही लेखील 10 अवतार सोड वेदव्यास देवाला अवतार असं व्यंकटरमणाला अवतार असं अशी पुरा अवतार देवानं घेतील दासान वर्णन केलेलं असं आमक 1 घंट्यांत म्हणू साध्य असं ना ताजी काहीतरी कसं म्हणणारी आजी राम आणि विठ्ठलाला मात्र म्हणतावं दासांगे इताक म्हणणार हांगा इतली चंद कार्यक्रमामध्ये तू म्हाका एक हे वेदिकेर बैसू एक स्वाम्यान एक अनुमती आणि एक वेदिक दिल्लेलं खातीर साष्टांग प्रणाम करून रामाले आम्ही 550 कोटी लेखू साध्य असं प्रारंभ करतना जास्त वैभा म्हणून म्हाका दिसता पुरा जनान लेखून आसतले म्हणून स्वाम्या मात्र गोत आशिल्ले जाता म्हणून नाही वै की नाही सकडा नाही लेखला आम्ही आमच्यान साध्य असवे म्हणून आमच्यान साध्य असवे म्हणून मात्र नाही स्वाम्याक देवाक मन असणारी 550 नाही 600 जाता म्हणून देवा नाही दाखयले स्वाम्या नाही दाखयले म्हणतना कसले एक रितीर चिंदायर जाल्लेलो आसा तसले रामनाम आम्ही आता म्हणला वय जाल्यारी रामनाम केन्नाय आमगेर जिबेर असो दास सांगता असं वासुदेव विठ्ठला म्हळ्यार व्यासतत्वज्ञ तीर्थस्वामी 300 वर्सां फुडें सांगेल तांणी कसले रामनाम केन्नाय जिबेर असो देवा श्रीरामा तुगेलें नामस्मरण जिबेरी केन्नाय असो कसले म्हण म्हळ्यार त्या वेळेर येवका म्हण जाल्यार आतां प्रॅक्टीस जावका त्या वेळ म्हळ्यार कसले वच्ची वेळारी जिबेरी रामा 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 म्हण येवका म्हण जाल्यार आतां प्रॅक्टीस करनी म्हण जाल्यार येना तेन्ना कसं जात म्हण म्हळ्यार निमगे तना पळय वाटेरी एक रान्नीर कसं की दवरला की दिसता म्हण दिसता कसं की परबोळ येता म्हणून हांगा जीव सोडचे विलावरी न्हय वे बद वय की नाही तशी दास सांगता आनी कसल्याक म्हणून चरणार सांगता त्या चरणांतले देदे सांगता आतां आयकुया आमी रामाले चंद भजन आयकया ती रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः नमः रामा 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 नालिगे ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ जय जय राम श्री राम जय राम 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 जय जय राम नालिगे ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ नालिगे ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ನಿನ್ನ ಮರೆ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ನಿನ್ನ ಮರೆ ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣ ರೇಸರಿ ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣ ರೇಸರಿ ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಶಕ್ತಿಯನ್ನೇನೋ ಲಾಲಿಸಬೇಕೆನೋ ಎಲ್ಲ
ಪಾಲಿಸಬೇಕೆರೋ ಎಲ್ಲ ಭಿನ್ನಕ ನನಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ನನಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಗೆ ನಿನ್ನ ಮರೆಗೆ ಮರೆಗೆ ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂತೂ ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂತೂ ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿ ಎಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ಕಾಲ ಮಳಾರಿ ಏಮು त्यायमु कश्य म्हण म्हणारी सगळे हे भुईंचे राष्ट्र तसल पुरा जीव आत्मा एक बोकडा हिंडू शे कुरी म्हणता पण बोकडा हिंडू येमु कश्य म्हण म्हणारी एक फॉक्स रप्पनी आता एक मात्र घेऊन वता तशी एककल्या घेऊन वता एकल्या मात्र घेऊन वचे यमान ಒಟ್ಟು ಒಟ್ಟು ಎಕ್ಕಳ ಜಾತ त्या विंगड तशी ಕಾಲನ ಪರಿಯಂತು ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ಕೈ ತಿಟ್ಲೇವೆ ನೈ ಕಾಳು ಕಪಟೆ ತಿಂಬ मूषकಗಳಿಗಿನು आम्ही पुरा कशी म्हणणारी विंगड विंगड आसे आमका प्रति एक विषय अंतू त्या जाई हे जाई म्हणाला आशी म्हणारी कशी कोळीविंद्राक मेळल पुरा खत पडतंय नाक जलल पुरा तशी आमगेला आशी म्हणाले त्यातना कशी एक दिव ओढेवणो त्या कोळीविंद्रावर पडत तशी येऊन वरता ಕಾಲನ ಪರಿಯಂತು ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ಕಾಳು ಕಪಟೆ ತಿಂಬ ಕಾಳು ಕಪಟೆ ತಿಂಬ ಕಾಳು ಕಪಟೆ ತಿಂಬ ಮೂಷಕಗಳಿಗಿನ್ನು ಕಾಳು ಕಪಟೆ ತಿಂಬ ಮೂಷಕಗಳಿಗಿನ್ನು ಕಾಲಭುಜಂಗದಂತೆ ಕಂಡು ಬಲ್ಲೆ ನಾನಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ನಾನಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ನಾನಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಗೆ ನಿನ್ನ ಮರೆಗೆ ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು ಮೋಸಗೊಳಿಸುವ ಸ್ಥಿತಿ ಮನಸ್ಸಿನ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ಈ ಪರಿ ತಿಳಿದಿನು ಈ ಸಮಯಕ್ಕೆ ನಾಮ ಒದಗಿಸಯ್ಯ ಈ ಸಮಯಕ್ಕೆ ನಾಮ ಒದಗಿಸಯ್ಯ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ನಿನ್ನ ಮರೆಗೆ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ
विजयदासू विठ्ठलाला मागतस कसलंय म्हणून गेला रे देवा वपास वपास जन्म योजित असेल कसं एकच पडाय तेरा बाई पूर माका नाक्कानी ह्या जन्मा कशी येईल असणार आणि वपास जन्मा याना ती म्हणे काय करी रे परमात्मा पुरो इतली अनुभवशील पुरो जन्म जन्मांतराचे पापाचे पुण्याचे की कर्मा फल अनुभव जातस रे देवा कसं करी मका तू गेल जनाल मध्ये दवरी अर्थात केदनाय मठ आवची मन दी देवस्थान आवची मन दी आम्ही एक शब्दाक कितले अर्थ करून घेऊयात निन्न बरोळागिरी सो काही म्हणारी तू गेल जनाल मध्ये म्हाका दवर का म्हणून जाल्यार आम्ही मठा की देवस्थाना गेल्यार मात्र नवता गेल जन मेळता आमकां सिनेमा थिएटरा गेला मेळतावे ना तशी मागतस कितली ताई म्हण म्हणारी ಬಹುಕಾಲ ಮಲಮೂತ್ರ ಡೊಳ್ಳಿನೋಳು ಬಿದ್ದು ಹಲುಬಿದೆ ಒಂದಿಷ್ಟು ನೆಲೆಗಾಣದೆ ನಾನು वपास वपास कसले तुगेला सांगचे म्हाका तू रक्षण करता देवा ऐकूया समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जघन निहित पाणी मंडनम मंडनाना तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि विठ्ठलं चिन्तयामि विठ्ठला ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ನಿನ್ನವರೊಳಗಿರಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದು ಬಿಡಿಸೋ ನಿನ್ನವರೊಳಗಿರಿಸೋ ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ಬಹುಕಾಲ ಮಲಮೂತ್ರ ಡೊಳ್ಳಿನೋಡಿ ಬಹುಕಾಲ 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 ಡೊಳ್ಳಿನೋಡು ಬಹುಕಾಲ ಮಲಮೂತ್ರ ಡೊಳ್ಳಿನೋಡುವುದಿದೆ ಹಲುಬಿದೆ ಒಂದಿಷ್ಟು ನೆಲೆಗಾಣದೇನಾ ಹಲುಬಿದೆ ಹಲುಬಿದೆ ಒಂದಿಷ್ಟು ನೆಲೆಗಾಣದೇನ ಹಲವು ಮಾತೇನು ಎನಗೆ ಬಿಡದು ಹಲವು ಮಾತೇನು ಎನಗೆ ಬಿಡದು ಸಲಗಬೇಕಯ್ಯ ಸಲಗಬೇಕಯ್ಯ ಸಮುದ್ರ ಶಯ್ಯ ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ಕರ ಪಿಡಿದೆತ್ತುವ ಕರ ಪಿಡಿದೆತ್ತುವ ಬಿರುದು ಪರಾಕ್ರಮ ಮರಳಿ ಮಿಗಿಲುಂಟೆ ದೇವರಿಗೆ ಉಂಟು
उंटे कर पिडिदೆತ್ತುವ ಬಿರುದು ಪರಾಕ್ರಮ ಮರಳಿ ಮಿಗಿಲೊಂದು ದೇವರಿಗೆ ಉಂಟೆ ಮರೆವು ಮಾಡದೆ ದುರಿತವ ಪರಿಹರಿಸು ಮರೆವು ಮಾಡದೆ ದುರಿತವ ಪರಿಹರಿಸು ಮರೆವು ಮಾಡದೆ ದುರಿತವ ಪರಿಹರಿಸು ಸ್ಮರಣೆಯನು ಇತ್ತು ಕೀರ್ತನೆ ಹೇಳಿಸೋ ವಿಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆಯನ್ನ ವಿಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಭಿನ್ನಹಲಾಲಿಸು ಚನ್ನದ ಕೋಮೇಪತಿ ಭಿನ್ನಹಲಾಲಿಸು ಭಿನ್ನಹಲಾಲಿಸು ಚನ್ನದ ಕೋಮೇಪತಿ ಚೆನ್ನಾಗಿಡು ನಿತ್ಯ ಪ್ರಾಣನಾಥ ಅಭಯಸ್ತ ಅನ್ನದಾತ ಶ್ರೀ ವಿಜಯ ವಿಠಲರೇಯ ಅನ್ನದಾತ ವಿಜಯ ವಿಠಲ ಅನ್ನದಾತ ವೀರ ವಿಠಲ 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 ಅನ್ನದಾತ ವಿಜಯ ವಿಠಲ ಅನ್ನದಾತ ಸಿರಿ ವಿಜಯ ವಿಠಲರೇಯ ಸನ್ನಿಧಿಯಲಿ ಸನ್ನಿಧಿಯಲಿಯನ್ನ ಸಂತೋಷಪಡಿಸೋ ವಿಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯ ವಿಠಲ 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 ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವೀರ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವೀರ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ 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 ಪೀಡಿಯನ್ನ ಭಕ್ತವತ್ಸಲ ವೀರ ವಿಠಲ ಭಕ್ತವತ್ಸಲ ವೀರ ವಿಠಲ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ವಿಠಲ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ
पिढीयन्नया विठ्ठला पिढीयन्नया. ದಿಟ್ಟ ಪುಂಡಲೀಕ ತನ್ನ ಹುಟ್ಟಿಸಿದವರ ಮನ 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 ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಲು ಚಿತ್ತಗೊಟ್ಟು ಬಂದೆಯ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಲು ಚಿತ್ತಗೊಟ್ಟು ಬಂದೆಯ ಪೀಡಿಯನ್ನ ಪೀಡಿಯನ್ನ ವಿಠ್ಠಲ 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 ಪೀಡಿಯನ್ನ. ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದು ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ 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 ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಇಟ್ಟಿಗೆ ಮೇಲಂಗ್ರಿ ಪದ್ಮ ಇಟ್ಟು ನಿಂತೆಯ ಇಟ್ಟಿಗೆ ಮೇಲಂಗ್ರಿ ಪದ್ಮ ಇಟ್ಟು ನಿಂತೆಯ ವಿಠ್ಠಲ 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 ಪೀಡಿಯನ್ನ ಭಕ್ತವತ್ಸಲ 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 ಪಂಡರಿರಾಯ ವಿಠ್ಠಲ ಹರಿ ವಿಠ್ಠಲ ವಿಠ್ಠಲ ಪೀಡಿಯನ್ನ ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿಡೆಯ ಪೊತ್ತಿ ಯಜ್ಞ ಶಬ್ದ ಅಂತೂ ಯಜ್ಞ ಅವತಾರ ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಮತ್ಸ್ಯಾವತಾರ ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿ ಕೂರ್ಮಾವತಾರ ಇಳೆಯ ಪೊತ್ತಿ ವರಹಾವತಾರ ಸಿಟ್ಟು ತಾಳಿ ನರಸಿಂಹ ವಟುವೆ ವಾಮನ खळारा सिट्टीलेळेदेया परशुराम दोन्ही लाईना तो स अवतार सांगतस प्रसन्न वेंकटदास ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿ ಇಳೆಯ ಪೊತ್ತಿ ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿ ಇಳೆಯ ಪೊತ್ತಿ ಸಿಟ್ಟು ತಾಳಿವಟುವೆ ಖಳರ ಸಿಟ್ಟಿಲ್ಲೆಳೆದೆಯ ಸಿಟ್ಟು ತಾಳಿವಟುವೆ ಖಳರ ಸಿಟ್ಟಿಲ್ಲೆಳೆದೆಯ ವಿಠ್ಠಲ ಹಿಡಿಯನ್ನ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ ವಿಠ್ಠಲ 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 ವಿಠ್ಠಲ
कडेयली जग जट्टी गोपनागी बुद्धा पाणी सागर ग सारे निसदनी पदमा पाणी सागर साग मग साग मग साग मग पाणी सागर ग सारे निसदनी पदमा पाणी सा पाणी सा कटकड़यली जग जट्टी गोपनागी बुद्ध कटकड़यली जग जट्टी गोपनागी बुद्ध कटकड़यली जग जट्टी गोपनागी बुद्ध दिट्टकल क्यावतारी कृष्ण प्रसन्न वेंकटा दिट्टकल क्यावतारी कृष्ण प्रसन्न वेंकटा दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी कृष्ण प्रसन्न वेंकटा पीडी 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 भक्तवत्सला भक्तवत्सला पंढरीराया भक्तवत्सला पंढरीराया भक्तवत्सला पंढरीराया विठ्ठला हरी विठ्ठला विठ्ठला पिढीयन्नकैया विठ्ठला पिढीयन्नकैया विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा विठ्ठल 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 विठ्ठला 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 पिढी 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 यम्मकय्या दासान बरयले यन्न कय्या म्हणून कडे काव मळे यम्म कय्या म्हणून इताक सगळे समाज हात धर रे देवा नाही माय सगळे समाजाचे हात धरतात आणि हे दोळताय धरला तशी जलाल तिने इटली चंद कार्यक्रम करू जाता तशी पुरंदरदास एक भजन तू सांगता शरणु सकलोद्धारा असुरकुल संहारा अरसु दशरथ बाला जानकी लोला त्या भजने तू कडे एक सांगता भावशुद्धी अनित्तू तन्न भकुतर परेवा मन अंतू अत्यंत शुद्ध जलल भक्ती देवनु अत्यंत शुद्ध दलल भक्ती देवनु रक्षण कोरची तसल देव पुरंदर विठ्ठलास पडे अर्थात विठ्ठलो तो विंगड नाही राम विंगड नाही अर्थ इटले की वीर विठ्ठल श्रीरामचंद्र
एकलोची परमात्मा दोन्ही रूपांगस त्यात ऐकूया आम्ही. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने. रामनाम वरानने रामनाम वरानने रामनाम वरानने रामनाम वरानने. शरणु सकलोद्धार असुरकुल संहार हरसुत शरथ बाल जानकी. शरणु सकलोद्धार असुरकुल संहार हरसुत शरथ बाल जानकी लोला. ಈ ಮುತ್ತು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನೀತಿ ಭಾವ. 77 फीटाचे श्रीरामचंद्र कनी हे साहित्य किटली चंद मॅच जत पडयाती. ಈ ಮುತ್ತು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನೀತಿ ಭಾವ. नहीं मैं वही न मैं वही की नहीं. ಈ ಮುತ್ತು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನೀತಿ ಭಾವ. ಈ ತಮ್ಮ ಈ ಸೀತೆ ಈ ಬಂಟರಿ ಭಾಗ್ಯ ಆವದೇವರಿಗುಂಟು ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಆವದೇವರಿಗುಂಟು ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ. ಶರಣು सकलोद्धार असुर कुल संहार हरसुत शरथ बाल जानकी लोला. ಉಟ್ಟಪೀತಾಂಬರ ಉಡುಗೆ ಮಾಣಿಕವು ಉಟ್ಟಪೀತಾಂಬರ ಉಡಿಗೆ ಮಾಣಿಕವು ಉಟ್ಟಪೀತಾಂಬರ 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 ಉಡಿಗೆ ಮಾಣಿಕವು ತೊಟ್ಟನವರತ್ನ ಸರ ಕರುಣವಿರಲು ಕೊಟ್ಟನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗಣೆ ಗಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗಣೆ ಗಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ. ಶರಣು सकलोद्धार असुर कुल संहार हरसुत शरथ बाल जानकी लोला.
गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य श्री श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की, काळी मठाधीश की। सगट लोक बसा। धाविसलू अयोध्या पट्टणदली वास, धाविसलू अयोध्या पट्टणदली वाಸ, ಬೇಡಿದಿಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೆನು ತಿರಲು, ಭಾವಶುದ್ಧಿಯ ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ, ಭಾವಶುದ್ಧಿಯ ಕೊಟ್ಟು ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ, ದೇವ ಪುರಂದರ ವಿಠ್ಠಲನೇ ರಘುರಾಮ, ದೇವ ಪುರಂದರ ವಿಠ್ಠಲನೇ ರಘುರಾಮ, ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ, ಅರಸು ದಶರಥ ಬಾಲ जानकी लोला, जानकी लोला, जानकी लोला। आता मी मुख्य प्राण देवालय भजन हेतून प्रारंभ केले, तशीची लक्ष्मी श्रीरामचंद्र वीर विठ्ठलाला भजन म्हणले, तावळी चांगला हवं एक दासवैभव दासवाणी कोरका ज्याला 3.5 घंटो जाय आम्ही तारतम्य आमगेले खंयची स्वाम्यान आमकां अनुसरण करू सांगिल तसं सिद्धांत तसं ताजे प्रकार आमी तारतम्या प्रकार भजन कोरका हिताक म्हळ्यारी आमी मठा परंपरेचे शिष्यवर्ग जेतना आमी ते कोरका जाल्यार कर्तव्य आमगेलें भजन एक सिस्टमेर हाडका जाल्यार 1 घंट्यान हांव म्हणू जायना म्हण ताजे खातीर हांव कशें केलें सतत गणनाथ म्हणले उगा भोगा वटो प्रारंभ करून मुख्य प्राण जीवोत्तम वायू जीवोत्तम महालक्ष्मी आणि परमात्माले दोन भजन म्हळे आत एक हे एक संदर्भारी म्हाका मना दिसलें एक चंद भजन बरोवका आमगेले गोकर्ण मठाचे देवाल वैरी स्वाम्याल वैरी बरोवन प्रस्तुत करता म्हणले एक उद्देशार करतना कसं जालें म्हळ्यार पुनाचे किरण नायक तिने भारी चंद करून म्हणली हें भजन त्या भजने हांव हांगा प्रस्तुत करून स्वाम्या लागीं आमकां अनुग्रह करता म्हणून प्रार्थना करून मागीर हें समयावारी समयाचे समसमयाक हांव कार्यक्रम मंगळ करता। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा, श्रीराम राम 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 विठ्ठला, श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव, श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव गुरुदेव, पर्तगाळी जीवोत्तम मठ श्री विद्याधीश गुरुदेव, श्री विद्याधिराज करकमल संजात श्री विद्याधिराज, श्री विद्याधिराज, श्री विद्याधिराज करकमल संजात विद्याधीश गुरुदेव, विद्याधीश गुरुदेव, श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव गुरुदेव, श्रीराम
गुरुदेव. साडेपाच शतमान पुढे, साडेपाच शतमान पुढे, साडेपाच शतमान पुढे, साडेपाच शतमान पुढे, साडेपाच शतमान पुढे. गोकर्ण मठ संस्थापना, गोकर्ण मठ संस्थापना. श्रीनारायण, श्रीनारायण तीर्थ प्रथम गुरु, श्रीनारायण तीर्थ प्रथम गुरु. रामवीर विठ्ठल देऊ, रामवीर विठ्ठल देऊ. श्रीरामा वीर विठ्ठल गुरुदेव. परतगाडी जीवोत्तम मठ श्री विद्याधीश चोवीसाचे यतिवर श्री विद्याधीश मुनिवर, चोवीसाचे यतिवर श्री विद्याधीश मुनिवर, चोवीसाचे यतिवर श्री विद्याधीश मुनिवर. राम नाम जप संकल्प, राम नाम जप संकल्प गौड सारस्वत उद्धार. राम नाम जप संकल्प, राम नाम जप संकल्प गौड सारस्वत उद्धार. राम नाम स्मरण स्मरण स्मरण, राम नाम स्मरण स्मरण स्मरण. श्रीरामा जय रामा जय जय रामा, श्रीरामा जय रामा जय जय रामा, श्रीरामा जय रामा जय जय रामा, श्रीरामा जय रामा जय जय रामा. राम नाम स्मरण गौड सारस्वत उद्धार. राम नाम स्मरण विष्णु सहस्रनाम सम, विष्णु सहस्रनाम सम, विष्णु सहस्रनाम सम. राम नाम स्मरण विष्णु सहस्रनाम, राम नाम स्मरण विष्णु सहस्रनाम स्मरण. विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन, नाम संकीर्तन संकीर्तन. विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन, नाम संकीर्तन संकीर्तन. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन, विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन. जन्मांतर पापनाशन, जन्मांतर पापनाशन, जन्मांतर पापनाशन. श्रीरामा जय रामा जय जय रामा, श्रीरामा जय रामा जय जय रामा. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठला पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग. विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीश की गोकर्ण परतगाळी मठाधीश श्री परमपूज्य श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की